नमस्कार। मोकामा विधानसभा क्षेत्र से ई बार पूर्व विधायक अनंत सिंह के टिकट मिले के पूरा उम्मीद है, या लग रहा है कि ललन सिंह, केंद्रीय मंत्री ललन सिंह पहले एक बार जा चुकल थिन है, अब फिर कहल जा रहा है कि 16 सितंबर के जैथिन अब मोर में सभा करथिन। अब ललन सिंह केंद्रीय मंत्री हथिन और जदयू से टिकट के बात है। अनंत सिंह कहलथिन जेल से जब अयलथिन कि जे वो नीतीश कुमार की पार्टी से लड़थिन जदयू से, तो एकरा लेकर के उनकर विरोध भी जदयू में होले। मोकामा के ही रहे वाला हथिन नीरज कुमार, नेता हथिन, एमएलसी हथिन, पार्टी के प्रवक्ता हथिन, वो विरोध केलथिन कि बाहुबली बाहुबली के नहीं मिलेगा। लेकिन जब ललन सिंह चाह रहलथिन हैं, ललन सिंह ने कहीं ना कहीं हस्तक्षेप कर रहलथिन। अभी पिछले दिनों गेलथिन हल, पूरे एकदम क्षेत्र में जनसंपर्क अभियान चलेलथिन हल अनंत सिंह के साथ ललन सिंह केंद्रीय मंत्री, तो बड़ी भीड़ जुटले हल, जगह जगह उनका स्वागत होले हल, माला पहनावल गेले हल। तो अब जो है वो जदयू के विरोध है, जदयू में उनकर विरोध जो हो रहा है ओकर का मतलब है, ये तो जब वो प्रत्याशी के नाम की घोषणा होती। लेकिन 16 सितंबर के जे ललन सिंह जा रहलथिन केंद्रीय मंत्री, ओकरा में कैसन भीड़ जुटा है, कैसन का होबा है। लेकिन ललन सिंह के साथ जाय से बार बार ये पक्का हो जा रहा है कि जे अनंत सिंह मोकामा के प्रत्याशी होथिन। और एकर पहले लगातार 2005 से जीत रहलथिन है। माने वो बार बार कहत हन कि बार बार वो अनंत सिंह कहतन कि हम विरोधी के ध्वस्त करते रहलिए है, लेकिन तबहियो न सुधरा या न समझाई विरोधी। हमरा इतना जनता जनता के मालिके कहथिन, उनकर नाम एक क्षेत्र में है, छोटे सरकार भी कहल जाथिन। अब निश्चित तौर पर अगर लोकप्रिय न रहती हल तो इतना दिन तो कोई विधायक तो रहा नहीं, एक से दो बार में हार जा है। लेकिन अनंत सिंह तो अपने जीतबे केलथिन, उनकर धर्मपत्नी भी जीतलथिन, नीलम देवी भी जीतलथिन, तो ये तो लोकप्रियता के निशानी है ये है। अब ई बार का होबा है ये तो देखे पड़ते, लेकिन इतना जरूर है कि जिस तरह से ललन सिंह और अनंत सिंह के माने एक तरह से कहा जा सका है कि दोनों में दोस्ती बढ़ रही है या दोस्ती दिख रही है। दोनों अनंत सिंह के गाड़िए में बैठ के ललन सिंह गेलथिन, जे लैंड क्रूजर गाड़ी है, 3.5 करोड़ रुपया के गाड़ी है, ओकरे में बैठ के गेलथिन। जबकि केंद्रीय मंत्री हलथिन तो उनकर अपना भी बढ़िया गाड़ी है, सुरक्षाकर्मी साथ साथ कईयों गो रहा हथिन, लेकिन गेलथिन उनके गाड़ी में, सुरक्षाकर्मी ठीक पीछे पीछे गेलथिन। तो ललन सिंह के अच्छा खासा साथ मिल रहे है और ललन सिंह जब साथ में हथिन तो जदयू में उनकर विरोध के बहुत मतलब मायने मतलब न है। तो ये तो साफ पता चल रहा है कि अनंत सिंह के टिकट अगर जदयू से मिल जाए तो जीते के कम से कम एगो गारंटी हो जाए कि एनडीए के तमाम वोटर उनका वोट देते। हालांकि भाजपा के नेता हथिन मोकामा में ललन सिंह, वो विरोध भी कर रहलथिन हैं। अब उनकर विरोध पटना तक कितना पहुंचती कितना न पहुंचती यह भी है। काहे कि में अगर अनंत सिंह के साथ ललन सिंह जा रहे थे केंद्रीय मंत्री, तो अगर भाजपा ललन सिंह भाजपा नेता के साथ देते तो भाजपा के भी बड़का बड़का दो गो नेता चार गो नेता ललन सिंह के साथ मोकामा में घूमती हल, त न समझल जैते हल कि ललन सिंह के सब सपोर्ट मिल रहा है पार्टी के माध्यम से। लेकिन अभी तक तो ऐसा होते हुए न दिख रहा है। हालांकि भाजपा के तमाम कार्यकर्ता नाराज बतावल जा रहा थे। लेकिन 16 के सभा में का होते ये देखे पड़ते, काहे कि अब जगह जगह नाराजगी भी हो रही है, उठ रही है। एनडीए की सभा हो भाई, ओकरा में पक्ष विपक्ष के मामला उठ जाला, जदयू वाला भाजपा पर गर्म हो जाती, भाजपा वाला जदयू पर गर्म हो जाती। ये भी कुछ कुछ खबर आ रही है, कहीं ना कहीं से इस तरह से दिख रहा है। या फिर जे नीतीश कुमार के साथ दे रहलथिन है वो निर्दलीय भी काहे न रहथिन, लेकिन उनकर भी खिलाफ में भाजपा वाला जदयू वाला हो जा रहलथिन है। तो मोर में कैसन सभा रहा है, खूब जो है मगही में गर्दा उड़ती भाषण होते, तो ओरा में देखे में बड़ी काम माने अच्छा तो लगबे करती, लेकिन का सब बोला हथिन और का सब विचार कर हथिन, का विकास के मामला भी उठा है कि न उठा है। हालांकि कहल तो जा रहा है कि 20-25 साल में जिस तरह के विकास होवे के चाही मोकामा विधानसभा क्षेत्र में न होले, 2-4 गो कंपनियों हली वो बंद हो गई। लेकिन अब 16 तारीख के पता चलते कि दरअसल क्षेत्र के जनता खुश हथिन कि ना हथिन, या वही दिन पता चलते। और यहू देखते कि ललन बाबू का कहा, ललन बाबू का कहा हथिन अनंत सिंह के लेकर, और अनंत सिंह का कहा हथिन ललन सिंह के लेकर के, ये भी देख पता चलती वो दिन। और कार्यकर्ता के कैसन उत्साह रही एनडीए के भी पता चलते। नमस्कार।